सॼी ज़िंदगी असीं गुज़ारिश कंदासीं त ॾिसो हीअ असीं पंहिंजे बाबा जे लाइ जेको हुनजा कातिल हिननि खां न पिया मिली सघनि ऐं हुनजे वारसनि जे मथां चढ़ाई कई वई आहे ऐं डायरेक्ट फायरिंग कई वई आहे जंहिंमें असांजा खोड़ सारा क़ौमी कारकुन ज़ख़्मी थी पिया आहिनि ऐं असीं नेठ गिरफ़्तारी ॾिनी आहे ऐं असीं पूरी सिंध खे गुज़ारिश पिया कयूं त उथिणो अथव त उथो हीउ जेको वक़्तु आहे इहो पाण विधाइण जो आहे असीं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पुरअमन एहतजाज कयूं था जेको शहीद उस्ताद हिदायतुल्लाह लोहार जे कातिलनि जी गिरफ़्तारीअ जे लाइ इंसाफ़ त ॾिसो त कातिल गिरफ़्तार न पिया वञनि FIR कराई आहे जिन जो पीउ शहीद थी चुको आहे हुनजी पूरी फैमिलीअ खे हिन वक़्तु गिरफ़्तार कयो वियो आहे आंसू गैस उछलाया विया असांजे कारकुननि जा असांजे वारसनि जा रक्त वहायो वियो आहे हिन रियासत पुरअमन शहरनि खे आप जुल्म तो देखें पुरअमन तरीके से हम अपना एहतजाज कराए थे जो कि इस मुल्क के अंदर हर शहरी एहतजाज करता है आप देख लें GDA ने हैदराबाद का हाईवे बंद किया था उस पर कोई लाठीचार्ज हुई नहीं हुई उनकी कोई गिरफ्तारी हुई नहीं हुई क्यों क्योंकि हम जो है मजलूम है गरीब है अपनी हक के लिए बैठे हम किसी इक़्तिदार या दौलत के लिए नहीं बैठे हम कह रहे हैं जो सरेआम CCTV में रियासत ने जो कत्ल किया है जो कातिल नजर आ रहे हैं उसको गिरफ्तार किया जाए लेकिन यहाँ लाड़काना का SSP और DIG उन पर लानत बेशुमार DIG लाड़काना थे DIG लाड़काना थे DIG लाड़काना थे SSP लाड़काना थे बिलानत असी कोई नारो ना है ये कौन सा करती पर कोई भी असांते ज़ुल्म कयो वियो असांते अमांखे सरकार जे पेरनि में धक्को लॻो रखियो तशद्दुद कयो वियो असांजी कुराड़ियूं असांजूं ज़ख़्मी थियूं उन्हनि खे पेरनि में धक्को लॻो काढियो लकड़ लॻाइनि असांखे लॻाइनि एतिरो तशद्दुद असांखे ढीलो वियो आहे असीं अपील कयूं था हम अपील करते हैं इंसानी हकूक़ की तंजीमों पर जो ये रियासत की तरफ से पुलिस की तरफ से उनकी सिविल जो इदारे जो एजेंसियाँ हैं उनकी तरफ से हमारे पुरअमन कारकुनों पुरअमन एहतजाज के ऊपर जो लाठीचार्ज की रही है वो नाकाबिल कबूल है हम इसकी मज़ाहमत जैसे आज करी है हम आइंदा भी मज़ाहमत करेंगे हम मज़ाहमत जिदोजहद के तरीके में करेंगे क्योंकि इनका आईन इजाज़त देता है अगर कोई तुम्हारे ऊपर हमला करे अपने तहफ़्फ़ुज़ के लिए अपने बचाव के लिए तुम उसके ऊपर हमला कर सकते हो क्योंकि अपनी ज़िंदगी तो बचानी है इस मुल्क में अगर रहना है तो लाज़िम मज़ाहमत करनी पड़ेगी ये जिदोजहद ऐसे जारी रहेगी हम कौमी क़यादतों को देख रहे हैं कि अपनी हमारी वारसी हमारे सिंध की वारसी कौन करता है अगर वारसी करेंगे भी तो बिस्मिल्लाह अगर नहीं करेंगे भी तो हम इसी तरह रोडों पर ही शहीद हो जाएंगे ये जिदोजहद जारी है असीं तरीके से असीं एहतजाज रिकॉर्ड करायोसीं हाणे असीं समूरा साथी पंहिंजे घरनि ॾांहुं रवां दवा जुदासीं ऐं जेके गिरफ़्तारी थियूं आहिनि उन्हनि खे फौरी तौर ते आज़ादु कयो वञे जेसीं ताईं उहे आज़ादु न थींदा त असीं हितां वञी असां वञी इंडस वैली ब्लॉक कंदासीं असांजा जेके बि क़ौमी कारकुन गिरफ़्तार थिया उन्हनि खे जेसीं ताईं आज़ादु नथो कयो वञे सोरठ खे गिरफ़्तार कयो अथऊं चाचा कलीम खे ही ॿिया दोस्त आहिनि संघार खे अमजद खे ऐं कामरेड इब्राहिम नंढड़े खे ॿियनि हिननि दोस्तनि खे मीर हसन खोसो ससुई ऐं पाण सारंग अमजद ही दोस्त चाचा कलीम असां सभिनि जूं हिननि गिरफ़्तारियूं कयूं आहिनि बेवजह रैलीअ ते लाठीचार्ज कई वई आहे हीअ हाणे असांखे खयूं था वञनि असांखे गिरफ़्तार कयूं सॼी सिंध खे गुज़ारिश आहे त पंहिंजो रद्द अमल ॾियो दायरे में रही खास तौर ते ही माण्हू